नमस्कार, आ जावव एक नई कहानी संग छत्तीसगढ़ के पारंपरिक कथालोक म। आज हम घाके कहानी एक पवित्र अउ प्राचीन स्थान के, जउन कर नाव ह चंद्रहासिनी देवी मंदिर, जउन जांजगीर चांपा जिला के छत्तीसगढ़ के एक पहिचान आय। ये मंदिर सिर्फ एक धार्मिक स्थान नई, एक अद्भुत कहानी अउ भक्ति के प्रतीक आय। कई पुरानी कहानी अउ लोकगीत चंद्रहासिनी देवी के महिमा के गाथा कहिथे। सुनव आघा के कहानी। पुराना समय के घटना आय। कहिथे, एक बार छत्तीसगढ़ के इस स्थान म एक राजा रहिस। वो राजा ह बहुतच दयालु अउ शक्तिवान रहिस। एक दिन राजा के सपना म एक सुंदर अउ तेज वाली देवी आथे अउ कहिथे, "राजा, तैं ये मोर स्थान के खोज कर, जहां मोर प्रतिमा आय, ओहू म मंदिर बनाव। मैं तोर जम जम के सुख अउ कल्याण के आशीर्वाद देथंव।" राजा ओही सपना के देखे के बाद तौ मोनर लगा के सुबह के सुबह इस स्थान के खोज म निकल गीस। बेशक, देवी के संकेत के अनुसार राजा ला उहां एक तेजस्वी अउ अद्भुत प्रतिमा मिलिस, जउन मन सिर्फ चरण अउ मुख प्रकट रहिस, जउन मन चंद्रमुखी मुस्कान रहिस। अइसने देवी के दर्शन के बाद राजा उहां एक विशाल मंदिर बनाए के फैसला करत हावय। तब से इस स्थान के नाव चंद्रहासिनी पड़िस, काबर कि देवी के मुस्कान चंद्र वाला रहिस। अइसने कहिथे कि इहां आके जउन श्रद्धा अउ भक्ति ले देवी के पूजा करथे, ओखर मनोकामना पूरा होत रहिथे। देवी के महिमा सिर्फ इहां तक नई, कहे जाथे, एक बार जांजगीर चांपा अउ आसपास के गांव म अकाल पड़ गीस। लोग भूख अउ प्यास ले तरसत रहिन। तब लोगन मन देवी चंद्रहासिनी के शरण म गीस अउ अपन भगवान के आगू समस्या के प्रार्थना करिन। त देवी के कृपा ले पानी अउ अनाज भरपूर होए लगिस अउ उनखर समस्या दूर हो गे। इसीलिए आज भी हर साल इहां हजारों भक्त देवी के दर्शन ला आथें अउ अपन मनोकामना अउ श्रद्धा संग देवी के पूजा करथें। देवी चंद्रहासिनी के महिमा छत्तीसगढ़ भर म छाई रहिथे अउ ये मंदिर लोगन के आस्था के एक बड़ा केंद्र बन गे हवय। ये रही कहानी चंद्रहासिनी देवी मंदिर के। अइसने अउ भी पुरानी अउ रहस्यमयी कथाएं ले आवत हवन हमर चैनल छत्तीसगढ़ी कथालोक म। तो भइयो अउ बहिनी हो, अइसनेच कहानी खातिर हमर चैनल ला सब्सक्राइब करव अउ इस वीडियो ला लाइक अउ शेयर जरूर करव। धन्यवाद अउ जय चंद्रहासिनी देवी।